नमस्कार, प्रणाम। डॉक्टर श्री भगवान सिंह हिंदी के बहुत ही बड़ा लेखक हथिन और ख़ासकर महात्मा गांधी पर कई किताब लिखलथिन हैं। लेकिन महात्मा गांधी पर कई किताब लिखलथिन हैं जेकरा में कहल जा सके है कि उ सब किताब जे शोध करथिन, जे अनुसंधान वगैरह करथिन, वो तो खैर करबे करथिन, लेकिन गांधी जी के लेकर के, गांधी जी के योगदान को लेकर, गांधी जी के भाषा चिंता को लेकर, गांधी जी के तमाम ऐसन ऐसन विषय उठेलथिन है जे अमूमन देखल जाए कि उस तरह से शोध करे वाला, चिंतन करे वाला तो बहुत कम लेखक रहथिन हिंदी में। डॉक्टर श्री भगवान सिंह अपने ढंग से जितना भागलपुर में कहूँ तब कि हिंदी विभाग तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय में बिहार में प्रोफेसर रहलथिन बरसों तक, दशकों तक कहल जा सके है कि बरसों तक प्रोफेसर रहलथिन। हिंदी विभाग तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय बिहार में लंबे समय तक प्रोफेसर रहलथिन। वहीं से नौकरी कलथिन, वहीं से रिटायर भी होलथिन, माने सेवानिवृत्त भी होलथिन। तो अभी हाल में श्री भगवान बाबू के किताब अइले है, डॉक्टर श्री भगवान सिंह जी के किताब अइले है डॉक्टर राजेंद्र प्रसाद के लेकर के। डॉक्टर राजेंद्र प्रसाद तो सब जाने ही कि देश के प्रथम पहले राष्ट्रपति हलथिन और लगभग 2 टर्म रहलथिन, 2 बार रहलथिन हल। तो ओकरा लेकर के तो ठीक है कि उनकर संबंध उस समय में जितना जो हले आज़ादी के आंदोलन में उनकर का भूमिका हले, इस सब के लेकर के बहुत ही एक महत्वपूर्ण किताब लिखलथिन है श्री भगवान बाबू। और वो किताब के नाम है डॉक्टर राजेंद्र प्रसाद, देश रत्न से भारत रत्न बनने की दास्तान। तो अभी जो किताब अइले है श्री भगवान सिंह जी के, डॉक्टर श्री भगवान सिंह जी के, वो किताब अइले है संस्था साहित्य मंडल प्रकाशन दिल्ली से, संस्था साहित्य मंडल प्रकाशन दिल्ली। एकरा में उनकर पूरे जीवन क्रम, घटनाक्रम के बारे में इस किताब में जिक्र है। लगभग कहल जा सके है कि मोटी किताब है, ऐसा नहीं है कि मोटी किताब है, लगभग 344-45 पेज की किताब है। एकरा में उनके विविध आयाम के दिखावल गए है राजेंद्र बाबू के, डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के। और यह भी एकरा में बतावल गए कि कैसे गांधी जी से पहले वो राजनीति में हलथिन और कैसे वो सक्रिय राजनीति में हलथिन, कैसे जो है वो खिलाफ, माने जितना भी सिस्टम के खिलाफ, अंग्रेजों के खिलाफ आंदोलन में सक्रिय हलथिन। ये सक्रियता लगभग 1905 के आसपास से हो जाए। ये गांधी जी के तो 1915 के आसपास होले हल और चंपारण तो 1917 में होले हल। तो ओकर पहले भी डॉक्टर राजेंद्र प्रसाद के हो गए हल। लेकिन काफ़ी कुछ एकरा में लिखलथिन है, काफ़ी कुछ एकरा में ये जरूर देखलथिन है कि एक बहुत ही विद्वान तो है ये हलथिन, कानूनविद भी हलथिन, बहुत बड़े वकील भी हलथिन और एक राजनीतिज्ञ तो है ये हलथिन और तमाम तरह के जब देश की आज़ादी मिले हल मंत्री भी बनावल गेलथिन हल। लेकिन यह दिखावे के कोशिश श्री भगवान बाबू कलथिन है कि गांधी जी के साथ और महात्मा गांधी के साथ और पंडित जवाहरलाल नेहरू के साथ कहीं न कहीं इनका प्रति अन्याय कल गए है। बने राष्ट्रपति बने में भी इनका जे तरह से विरोध होले हल और नेहरू जी न चाहलथिन कि डॉक्टर राजेंद्र प्रसाद राष्ट्रपति हों पहले देश के। उनकर इच्छा हली कि राजगोपालाचारी हो जाएं या फिर और कोई दूसरे तीसरे लोग, खास करके राजगोपालाचारी पर उनकर बहुत ये हली कि राजेंद्र बाबू की जगह उनके राष्ट्रपति बनावल जाओ, पहले राष्ट्रपति बनावल जाओ। नेहरू जी के इच्छा हले, लेकिन गांधी जी चाहलथिन और तमाम जे कांग्रेस कमेटी हली, समिति के जितना नेता हलथिन तमाम वो चाहलथिन कि न राजेंद्र बाबू के भी जिम्मेदारी देवल जाओ। जैसे संविधान निर्माण में भी जिस तरह से कहल जाए कि बाबा साहब के नाम आबाई, लेकिन बाबा साहब जे संविधान समिति बनले हल, ये संविधान जे कमेटी हलै जे जरा जिम्मेदारी देवल गए हल, ओकरा में ड्राफ्टिंग कमेटी के चेयरमैन हलथिन। माने डे टू डे जो प्रोसीडिंग हुआ है वो प्रोसीडिंग के जे ओरा में छन करके बात होलो का होलो, ओकरा में सुन करके जे निष्कर्ष निकलो, ओकर ड्राफ्टिंग अध्यक्ष तो हलथिन डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी। लेकिन आज की तारीख में राजेंद्र बाबू के ई चलते भी उनको एकदम
स्मृति के जे है एकदम कहीं ना कहीं खत्म करे के कोशिश कल जा रहा है, या कहीं ना कहीं कहल जा सके कि उनका एक तरह से भुला देवे के कोशिश कल जाए, या सब कुछ में बाबा साहब के नाम लेवल जा रहा है। ठीक है, बाबा साहब जो बहुत कुछ योगदान केलथिन है, उनकर उस रूप में तो काम नाम लेवल जा ही रहे, लेकिन राजेंद्र बाबू जी के जो योगदान रहते, अध्यक्ष रहते संविधान सभा के अध्यक्ष, मतलब कि जितना प्रोसीडिंग होले, जितना ओकरा में फैक्ट्स अले, जितना ओकरा में संशोधन होले, उनकर उनरा में बहुत ही अहम भूमिका रहे है डॉक्टर राजेंद्र प्रसाद के। तो ओकरा से इनकार करे के मतलब है कि जिस तरह से चीज़ें आजकल के वोट बैंक की राजनीति में सब देखल जा रहा है कि जकरा से ज़्यादा वोट चल, तो डेमोक्रेसी तो एकदम वोटोक्रेसी जैसे बना देवल गेले है कि वोट के जहाँ पर कुछ भी रहलो तो वहाँ पर वो शख्सियत के, वो व्यक्तित्व के ज़्यादा हवा दे करके, ज़्यादा तूल दे करके, आ जिनका से उस तरह से वोट के ये ना है, वोट के कोई पॉलिटिक्स ना है, वोट के कोई मने इस तरह से कोई स्वार्थ न सध रहे है, तो उनका थोड़ा नीचे असर पर रखे या उनका भुला दा, तो इस तरह के प्रयास कल जा रहे है। ये किताब में सब कुछ लिखल थिन है, हिंदू कोड बिल से लेकर के फिर जो है सोमनाथ मंदिर के जे पूरा जो ओकर ये जो कायाकल्प होले है, ओकरा में उनकर भाषण हल, तमाम तरह की चीज़ ये किताब में है। और बारी बारी से हम धीरे धीरे ये सब पर बात करबै। और निश्चित तौर से बिहार की एक विभूति हलथिन, बहुत ही अहम विभूति हलथिन कि अभी देश के कोई प्रधानमंत्री अपन प्रदेश से, बिहार से न होलथिन, लेकिन ये तो बिहार के गौरव है कि प्रथम राष्ट्रपति जो है बिहार के होलथिन डॉक्टर राजेंद्र प्रसाद रहलथिन। ये न एक बार बल्कि दो बार उनका मौका मिले है, तो ओकरा चलते भी उन बिहार के वो नाम तो है कि डॉक्टर राजेंद्र प्रसाद बिहार के हलथिन और काफ़ी बड़े जो है राजनेता हलथिन। और उनका जो है बिहार के गौरव है कि दो बार उनका राष्ट्रपति बनने के ये मिले, उनका बनलथिन। और ये उनका कहल जा सका है कि उनका एक तरह से कहीं ना कहीं उनकर व्यक्तित्व में ऐसा चीज़ हले कि ऐसा सादगी है, ऐसा सहजता हले, ऐसा व्यक्तित्व हले, ऐसा कहीं ना कहीं प्रकाशमय व्यक्तित्व हले कि मौका उनका मिले। और काफ़ी कुछ जो कहल जा सका है कि राजेंद्र प्रसाद के योगदान है, भाषा के लेकर काफ़ी कुछ केलथिन, हिंदी के लेकर के काफ़ी कुछ केलथिन, मैंने हिंदी के राष्ट्रीय भाषा और जिस तरह से हिंदी की उन्नति तरक्की हो ओकरा लगे काफ़ी कुछ केलथिन। तो ये किताब बहुत ज़रूरी किताब है। एकरा पर पूरे किताब पर धीरे धीरे उनके भाषण के भी पढ़बै, या उनके जो उनकर चिंता हले, उनकर चिंतन हले, ओकरा पर भी विचार विमर्श करबै, या बहुत ज़रूरी है। नई पीढ़ी के खास करके आजकल के युवा के बताना बहुत ज़रूरी है कि राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी और पंडित नेहरू के बीच उसमें काका द्वंद्व हले, काका कौन कौन मुद्दा पर संघर्ष हले, कौन कौन मुद्दा पर विमर्श सही ढंग से न हो पहले, कौन कौन मुद्दा पर बार बार चर्चा करे के जरूरत है। नई पीढ़ी के डॉक्टर राजेंद्र प्रसाद के योगदान से परिचय करावे के जरूरत है, ओकरा पर विचार विमर्श के जरूरत है। आ कैसे अपने प्रदेश के, कैसे अपने देश के विभूति जो रहलथिन है, उनकर योगदान जो रहते जीवन में मरलथिन खपलथिन है, ओकरा पर कैसे चर्चा करे के चाही। काहे कि आज की युवा पीढ़ी जे तकनीक के दुनिया है, टेक्नोलॉजी के दुनिया है, इंटरनेट के दुनिया है, ओकरा में कई चीज़ ऐसा है जे सब विलुप्त हो रहे है, विस्मृति में जा रहे है। स्मृति के कोई कहीं कोई पहल न कल जा रहे, न बचावे के पहल कल जा रहे, जैसे लग रहा है कि मनुष्य एकदम क्षणभंगुर कोई वस्तु होते जा रहे है, और वस्तुवादी दृष्टि इतना विकसित हो गए है कि ओकरे में पूरा समय कट जा रहे है। तो राजेंद्र बाबू के योगदान कौची रहे है, कौची कौची केलथिन, ओकरा पर जब तक हम करीब में न जेबी, न समझ में न सुनबै, तब जे खाली फोकस मान, जे प्रकाश मान, या जे समाज के या वोट बैंक के जरूरी चीज़ रहती है, ओकरे पर खाली हम सब मने एक तरह से हमारे नज़र के सामने से गुजरते रहते। तो ऐसे में डॉक्टर श्री भगवान सिंह जे किताब लिखलथिन है, वो काफ़ी महत्वपूर्ण किताब है, ओकरा पर विचार विमर्श होबे के चाहिए। मगही में हम इस चलते चाह रही है कि अपन चूँकि मगही बिहार के तो ठीक है कि राजधानी में के अगल बगल के मगध की राजधानी की एक तरह से भाषा है, और मगही के अपन एक तरह से कहल जा सका है कि वही भाषा में, वही बोली में बातचीत होबे के चाहिए, वही में विमर्श होबे के चाहिए। और मगही के लेकर भी काफ़ी उपेक्षा भाव तो ठीक है कि वहीं रहे, वो सब चल, लेकिन मगही में एक राजेंद्र बाबू को लेकर, या मगही में तमाम देश दुनिया के जितने भी ज्ञान विज्ञान की चर्चाएँ होबे के चाहिए, खुलेआम होबे के चाहिए। आ जितना ओकरा से 2-4% जितना सुनथिन, जितना समझथिन, तो उनका से अपनी भाषा अपनी बोली में
अपनी संस्कृति और अपने जो विभूति हथिन उनकर योगदान, अपने प्रदेश के योगदान, अपने देश के योगदान के बारे में समझल जा सका ही, सहजता से समझल जा सका ही। तो एकरा लेकर के हम आगे भी बातचीत करते रहबो। अभी खाली एक भूमिका बनलियो हो या धीरे धीरे पूरा जो अध्याय है किताब के ओकरा पर चर्चा करबी और मुख्य मुख्य जे विषय रहती, मुख्य मुख्य जे बिंदु रहती ओकरा पर बातचीत होते। नमस्कार।